नावा नल्लोड देशम तोरी जोहार। निन्ने माघ पूनमता पंडुम मत्ता। माघ पंडुमता इद लेंज कुयेड़किन, एर्विकिन, आड़ एरता जागाकिन संगे जुड़े मत्ता इंजोर माने माताल। मनवा शास्त्र नग केत्तद मिंदे, माथे निमग्रा सलिलेषु सिते विमुक्त पापा त्रिदिवम प्रयांति। इतके माघ लेंजते बेद्वेंड पवित्र एरता जागातग एर मितके अचोन नल इंजोर केतितोर। दुनियाता मेतके समाज नगा कुयेड़किन संगे जुड़े मत्ताव बेदय बेद मुनेटाव परंपरा मिंदे। कुयेड़ दडिना नर्गे सभ्यता बड़ पुट्ता। बारितके मनवा संस्कृति हजारों वर्ष पांतद। अदेंके इदेन मन्नग इदेन नर्गे जाने मातोर। भारत तग बेद्वेंड ईसोन दिनम इल्ले की देशेम तग बेद्दय बेद्दय चेपतग एरत संगे जुड़े मत्त पंडुम अय्यो। माघ पंडुम त दिनम ते सोबेतोर अपना लोना कुटुम तोन विड़सी मंजी लेंज मेंड कुयेड़ दडिना अंजी डेरा वाटितोर। येड़ हरिद्वार तग्गा कुंभ करसाड़ बड़ा आयमता एर मनवा मैदे जीवा बड़ा, आस्था माने मायनद बड़ा, आड़ विकास तद माटा बड़ा। एर ओंडाके आलसी के पारसते बड़ दीबे जरूरी। केतितोर की पारसतोन आटिकितके कच बड़ सोन बने माता। आलकेन एरदोन केटना बतकाड़ता मैदे नक्कय जरूरी। विकास त मैदे बर जरूरी। संगतरोरी माघ लेंजते एरदोन जोड़ा कियनाद वेंडनोन कारण बड़ मंदे। इदेन संगेन इरंगाम मारिता। आड़ उबाम काला मोदोलांता। अदेके एरदोन जमकिसी तासनिक मैदे मनकिन इंजे तिनाय काम मोदोल कियनाद आटित। चुडुन नेटेन पेरके बूर्द लेंजते 22 तारीख ते वर्ल्ड वाटर डे बड़ मिंदे। नाकिंग उत्तर प्रदेश तद आराध्य जी रास्ता की दुनिया तग करोड़ों मुल तम्व बतकाड़किन एरदोन कम आयनतान नलकियान पड़ी कियमतोर। बिन पानी सब सून इतके एर लेवोत के बतकाड़ मन्नो। एरदा तिप्पाल के नलकियनिक मैदे ओन नक्कय नलोड़द माटा पश्चिम बंगाल ता उत्तर दिनाजपुर तद सुजीत जी नाकिंग लोहतोर। सुजीत जी रास्तोर की इद प्रकृति मेटागुप्पा माकिंग एर इंदनद नक्कय नलोड़ दिन सित्ता। अदेंके इदेन बचा कियनिक जिम्मेदारी बड़ उमके तोरदे। इद माटा निजामे की इद सोबे तोर्क मैदेन आलेकेन जिम्मेदारी बड़ सोबे तोरदे। सुजीत जी नद माटा बिल्कुल सही मिंदे। कुयेड़, एर्वी, झील, मुसुरत बूम, अड्डिना एर इव सोब्बे उमके तोरा मैदेने। संगतरोरी उंड वेलाते नाटे नग चुव्वा, एर्व इव सोबेकिन उमके तोर कली दकारका कियनोड़। इंजे ईसोंतदे उंड कोशिश तमिलनाडु तगा तिरुवन्नामलाई तगा आयमता। अगटोर तम्व चुव्वाकिन नल्ला तासनिक मैदे उंड अभियान चला कियमतोर। वोर तम्व एर तगा नर्गे वर्षातिना बंदास मत्ताव चुव्वाकिन वेंडे नल्ला कियमतोर। मध्य प्रदेश ते अग्रोता नाटेनद बबीता राजपूत बड़ ओन काम कियमता अदे नूड्स मीड उमके तोर सिके माइमुट। बबीता जी नद नार बुंदेलखंड तग मिंदे। ओनद नाटेन दगेर ओन बिड़िया एर्व झील वत्ती मत्ता। अद नाटेनोर उमके मुतेनिक तोड़ कीसी मंजी झील तग एर एविकियनद ओन पाया पाड़ता। अद पाया तीना मुसूरता एर अद झील तग दायनद सुरु अत्ता। इंजे अद एर्व झील एर ते निंदी मंता। संगतरोरी उत्तराखंड ता बागेश्वर तग मंदनोर जगदीश कुनियाल जी नद पड़ी बड़ माकिंग नर्गे सीका किंता। जगदीश जी नद नार आड़ दगेर दगेर एरिया एर त मैदे पोर्रोता एर त भरोसाते मत्ता। मत्ती नर्गे वर्षा मुन्ने इद वत्ती अत्ता। अदेंके मेतके एरिया तग एरदा तिपाल नर्गे पेरस्ता। जगदीश जी इद तिपाल किन नल्ला कियनिक मैदे मरा मुर्स्कना काम मोदोल कित्तोर। ओर मेतके एरिया तग नाटेनोरा संगे कली मंजी हजारों मरा मुर्स्कतोर। आड़ नेंडत दिनम ते मेतके वत्ती अत्त जागा वेंडे एरते निंत। संगतरोरी एरत संगे ईसोंता जिम्मेदारी किन सोबे तोर्क समझे मायना। भारत ता नर्गे क्षेत्र नाके मई जून लेंजते मुसुर मोदोल आता। मनल इंजे तिनाय एरताव जागा किन सपा कियनिक मैदे, मुसुर एरदोन जमा किस तासनिक मैदे, 100 दिनाम ता बेदय वेंड अभियान मोदोल किया परदिताल की बा। इदे आलचुड़ता संगेन चुडुन नेटिन पेरके जल शक्ति मंत्रालय ताकटिना बड़ जल शक्ति अभियान ते एरदोन जमा कियनद अभियान मोदोल आयमता। इद अभियान ता मूल मंतर मंता की एरदोन पोइतना बेग्ग मिंदे एर्द जागा, बेले मिंदे एर्द जागा। मनाल इंजतिना जुड़े मानतोम, म मुन्नटिना बने मत्ताव एर जमा कियान जागाकिन नल कींतोम, नाटेनग एरविनग बोंदानग सपा कियान काम कींतोम, एर मंदान जागानग एवदान अर्रकिन नल कींतोम, नर्गे दीबे मुसूर एरदोन जमा कींत। नावा नलोड़ देशम तोरी बेचुड़वेंड माग लेंजते इदेन माने मायना समाजता महत्वकिन माटा वेत क्याचोन इद माटा नगोन पेदेड़ वाता। अद पेदेड़ संत रविदास जीनद। माघ पूनम नेटेन संत रविदास जीनद पुट्टुल दिनाम मंत। नेंड बड़ संत रविदास जीना माटा ओनद ज्ञान मनकिंग अर्थ होतिता। ओर केच मत्तोर की एके माटी के सब भांडे, सबका एको सिरजनहार। रविदास व्यापे एके घट भीतर, सबको एके घड़े कुम्हार। मनाल सोबे ओंडोय तोड़दे पुट्टा कुंडा। मनकिन सोबे तोर ओर्तुरे पाड़तोर। संत रविदास जी समाज तग जरगनाव अंगड़ाम पड़िकिन मैदे मुन्ने वासी वेहतोर। ओरिव अंगड़ाम कामकिन समाज ते मुन्ने तत्तोर। अदेन नल कियनिक अर तोहतोर। अचुटेन मीरा जी केच मत्ता, गुरु मिलिया रैदास, दीनही ज्ञान की गुटकी। नन नकय नलोड़ तकदीर तोन की नन संत रविदास जी नद पुटुल जागा वाराणसी ते जुड़े मासी मिंदेन। संत रविदास जी नद बतकाड़किन आड़ ओनद कामकिन नन अद तीर्थम जागा तग ऊड़तान। संग तरोरी रविदास जी केतनोर की करम बंधन में बंध रहियो, फल की ना तजियो आस। कर्म मानुष का धर्म है, सत बाखे रविदास। इतके मनकिन अपुन काम कीसोरेन मंदनद। काम त इनाम इतके दोरकितय। नल्ला काम ते नलोड़दे दिन्स दोरकिता। मनवोर लेयोरकिन ओन माटा संत रविदास जी संगेन सीके मायवाले। लेयोरकिन बाताय पड़ी कियनिक मैदे तमकिंग पांताव तरीका ते तोहतनद अय्यो। मीड़ मीवा बतकाड़तोन खुद पाड़ाट। अपुन तरीका तेने काम कीमुट। मीवा बुद्ध अक्कोल, मीवा काम दुर्स मिंदे इतके, मीकिंग दुनिया ते बेद्दावेन दिन्सते वेरियनाद अय्यो। नन ईले बार केतम तन की मनवोर लेयोर ओंडोय आलचूड़तोन पोइस मंजी काम किया परवा आतोर। बेद काम कियनद ओरकिन मन मंता अदेन किया परवोर। अदेके मीकिंग पूना कामकिन कियनिक आलचनद, पूना कियनिक वेरियनद अय्यो। ईलेकेन संत रविदास ओन नलोड़ संदेश केत्तोर। अद संदेश इद तमवा कालकिनग निच मंदना। मम मनवा सपुन मैदे दुसर तोरा आसाते मंदना अय्यो। बेद बेले चले मायमता आलकेन चले मय्यीर। रविदास जी बेचुड़वेंड केल्लोर। नेंड मम ऊड़मतोम की देसेम तोर लेयोड़ बड़ ईसोन आलचूड़ते इल्लेर। नेंड नाड़ नन ऊड़मतन की लेयोर पुना पुना कामकिन कियमतोर। इतके नाकिंग लगे मायमता की मनवोर लेयोरा पोर्रो संत रविदास जी किन जरूर गर्व आता। नावा नलोड़ देशम तोरी नेंड नेशनल साइंस डे बड़ मिंदे। नेंड त दिनम भारत तोर महान वैज्ञानिक डॉक्टर सीवी रमन जी नद पुट्टी कित्तद रमन इफेक्ट खोजा कित्तद दिनम। केरल तोर योगेश्वरन जी नमो ऐप तग रास्तोर की रमन इफेक्ट खोजा कित्तांक मैदे मेत्के विज्ञान त दिशा बदले मासी मत्ता। इदेन संगे जुड़े मत्तदोन नकय नलोड़ संदेश नाकिंग नासिक तोर स्नेहिल जी लोहतोर। स्नेहिल जी रास्तोर की मनवा देशेम तगा नर्गे खोजाकारी वैज्ञानिक लोर मिंदेर। वोर मनोत के विज्ञान इच्चो पेरसवा अय्येर। मन्नाल दूसर देशम तोर वैज्ञानिक लोर्क पुंदम तोम आलेकेन मनकिंग भारत तोर वैज्ञानिक लोर्क बरा पुंदनाद। नन मंतद माटा केंजनोरा इव माटाकिन निजाम इंदम तान। नन जरूरी आलचितान की मनवोर लेयोर भारत तोर वैज्ञानिक लोरा मुन्नेटाव कामकिन मनवोर वैज्ञानिक लोरकिन पुन्नुट समझे मैमुट आड़ नर्गे पोड़े मैमुट। संग तरोरी मनाल विज्ञान ता माटा वेत क्याचोन नर्गे मलका इदेन मानेर फिजिक्स, केमिस्ट्री इलोके लेब प्रयोगशाला इंजोरे पुंदितोर। मती विज्ञान नर्गे बिड़िया मिंदे। आड़ आत्मनिर्भर भारत अभियान ता मैदे विज्ञान ता नर्गे काम मंता। मनकिन विज्ञान ता मंत्राम संगेन मुन्ने ताकना दाटिता। इदेना ओर्तुर उदाहरण हैदराबाद तोर चिंतला वेंकट रेड्डी जी मिंदेर। रेड्डी जीन ओर्तुर डॉक्टर दोस्ती तोर ओनकिन ओंटेप विटामिन डी कम मतके आयान बीमारी संगाड़ आड़ अदेना खतरा तोन केत्तोर। रेड्डी जी खेती काम कियनोड़ किसान माने। ओर आल्सतोर की इद तिपालतोन जुई कियनिक मैदे बाले कितके आंता। अदेन पेरके ओर मेहनत कीसी गोदमा, गेहूं, वंजीनद, विटामिन डी मंदनद विज्जा पुटिकित्तोर। इद्दे लेंजते ओनकिन वर्ल्ड इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी ऑर्गनाइजेशन जेनेवा तिना इनाम दोरकता। इद मनवा सरकार ता मैदे नल्लोटा माटा की वेंकट रेड्डी जी किन नीरे पद्मश्री तेबड़ सम्मान कित्तोर। ई सोनतावे नरगे पूना तरीकाते लद्दाख तोर उर्गेन पुत्सौक बड़ पड़ी कियमतोर। उर्गेन जी नरगे पोर्रो जागा तगा बड़ पूना तरीकाते खेती काम कीसोरेन कम ते कम 20 रकताव पंटा उर्स कमतोर। अदबड़ सीड़ी हिसाब ते। इतके ओर ओन पंटा ता नेइत्ता वानकिन दूसरा पंटा तग खत वाटम नलोड़ माटा की अयो। इलेकेन गुजरात ते पाटन जिला तग कामराज चौधरी दादाल लोत तगन सहजन इंदनाव नलोटाव पेंड़क विज्जा बना कित्तोर। सहजन तोन चुडुन लोर सरगवा इंजोर बड़ केतितोर। इदेन मोरिंगा इलोके ड्रम स्टिक बड़ केतितोर। नलोड़ विज्जते सहजन इंदनाद पुट्टिता अद नक्काय नल्ला मंता। तमवा पंटातोन वोरिंजे तमिलनाडु आड़ पश्चिम बंगाल तग लोच नरगे पैसा गड़समतोर। संगतरोरी नेन्नाड़ चिया सीड त पेदेर मीर नरगे केंजम तिरे बेने। जीवा दुर्स तासनोड़ संगे जुड़े मत्तरोर इदे नरगे महत्व इत्तोर। आड़ दुनिया तग इदेन नरगे मेचितोर। भारत तग इदेन दुसर देशेम तिनाय तत्तके तमतोर। मती इंजे चिया सीड्स इंदांतान मन्नागान पुटिकियनत काम कियमतोर। इलेकेन उत्तर प्रदेश ते बाराबंकी तग हरिश्चंद्र जी चिया सीड्स इंदांतान वीतना काम कियमतोर। चिया सीड्स वीतांक वोना गड़सनत बड़ पेड़सिता आड़ आत्मनिर्भर भारत अभियान ते बड़ तोड़ दोरकिता। संगतरोरी पंटते नेइत्ता तान वेंडे पूना पाड़ना काम बड़ देशेम तग नरगे नल्ला चले मायमता। बाले इतके मदुरे तोर मुरुगेसन जी केड़ा मड़ाम नगाड़ पेस्ता तोगतोन वेत्ता नोंडे पाड़नद ओन मशीन पाड़तोर। मुरुगेसन जी नद इद पूना काम ते पर्यावरण बड़ आड़ गंधतोन बड़ सपा कियना काम बड़ अत्ता। आड़ किसान लोर्क मैदे पैसा गड़सनद अर बड़ बने माता। संगतरोरी मंतद माटा केंजनोड़ इचोर मुल्किन केतनद मतलब इद्दे की मंबड़ ओर संगे सीके माया वाले। बेचुड़ देशेम तोर सोब्बे मुल तम्व बतकाड़ते विज्ञान तोन पेरसी कीता। सोब्बे क्षेत्र तग कींता अचुटेन मुन्ने दायनाव अर्र कुले माता। आड़ देशेम आत्मनिर्भर बने माता। नाकिंग विश्वास मिंदे की ईसोन काम किन सोबे तोर कीन तोरे। नावा नलोड़ देशेम तोरी कलकत्ता तोर रंजन जी तमवा चिट्ठी तक नक्काय नलोड़ सवाल पूछा कित्तोर। आड़ संगेन नक्काय नल तरीकाते अदेन जवाब बड़ इयना कोशिश कित्तोर। ओर रास्तोर की इंजे मम आत्मनिर्भर आयना माटा केतम तोम इतके इदेन मनकिन मैदे बाता अर्थम मिंदे। इद्दे सवाल ता पेरके जवाब बड़ ओरे रास्तोर की आत्मनिर्भर भारत अभियान इदोन शासन केतनदे काम अयो। मती इद मेतके देशेम ता काम। ओर केतितोर की आत्मनिर्भर आयना अर्थम इद की अपुन तकदीर ता फैसला तमाके कियना दाटिता। इतके अपुन तकदीर किन ममन बना कियना। रंजन बाबुनद इद माटा निजामे। ओना माटा तोन मुन्ने ओसोरेन ननबड़ केतम तन की मनव काम मनलेन कियनद। अंगड़ाम पंतेम इद मंता की मनव देशेम ताव दिनसिकीन पोर्रो गर्व कियना। मनव देशेम तोर पुटिकियानाव दिनसिकीन मेचना। बेचुड़ सोबे देशेम तोर नल्ले इंजोर केतितोर, सोबे देशेम तोर जुड़े मातोर, अचुटेन आत्मनिर्भर भारत ओन गड़सनत अभियान ता पोर्रो तेदी मंजी देशेम ता पड़ी बने माता। पोर्रो मोयूल तग मनव देशेम तग पुट्टा तेजस पेदेड़ता जहाज तिरगान पाई उड़ित क्याचोन भारत तग बने मत्ताव टैंक, भारत तग बने मत्ताव मिसाइली मनव देशेम ता सोकतोन पेरसी कीता। दूसर देशेम तग मेट्रो रेल भारत तग पुट्टा उड़ित क्याचोन नरगे देशेम तग भारत तग पाड़ता कोरोना टीका उज एवदनद उड़ित क्याचोन मनव जीवते नरगे वेड़का आंता। आड़ इवे अयो बिड़िया बिड़िया पड़िंगे भारत तोन आत्मनिर्भर बना कींता। भारत तग पाड़ताव गिसिड़ी, भारत तग नक्काय नलडोर पाड़नोर पाड़ताव जाकी, भारत तग पाड़ताव इलेक्ट्रॉनिक सामानी, भारत तव मोबाइली, सोबे क्षेत्र नग मनकिन इद्देन पेरसी कियाना दाटिता। मनल इद्दे आलचूड़ संगेन मुन्ने पेरसितकेन निजाम इतके, मनल इद्दे आलचूड़ संगेन मुन्ने पेरसितकेने निजाम इतके आत्मनिर्भर बने माया पड़दिताल। संगतरोरी नाकिंग वेड़का मिंदे की आत्मनिर्भर भारत ता मंत्रम देशेम तग नाटे नाटे नग एवदमता। बिहार ते बेतिया तग इद्दे अत्ता। अदेन नाकिंग मीडिया तग पोड़े मायनिक दोरकता। बेतिया तग मंदनोर प्रमोद जी दिल्ली तग ओन बिजली नल कियान काम ओन एलईडी बल्ब पाड़ान फैक्ट्री तग पड़ी कीसोर मत्तोर। ओर अद फैक्ट्री तग काम कियान समयाते मेतके पड़िकिन नल्ला समझे मत्तोर। मती कोरोना वेलाते प्रमोद जी किन तम्व लोन वायना दत्ता। मीड़ पुत्तिरे की लोन वासी मंजी प्रमोद जी बाता कित्तोर? वोर खुद एलईडी बल्ब पाड़ना काम मोदोल कित्तोर। वोर तम्व क्षेत्रतोर चुडुन लेयोरकिन तोड़ कीसी चुडुन लेंजते फैक्ट्री काम कियनोर तिना पोइस फैक्ट्री मालिक बने मायनत कामगल कित्तोर। अदबड़ अपुन लोत्तग्गा मंजोरेन वेंडनोन उदाहरण मिंदे। उत्तर प्रदेश ते गढ़ मुक्तेश्वर तद। गढ़ मुक्तेश्वर तोर श्रीमान संतोष जी रास्तोर की बाले कोरोना कालम ते ओर तिप्पाल तोन जीड़ी नलोड़ काम मोदोल कित्तोर। संतोष जीन तादोर पेपिर नलोटोर कारीगर काम कियनोड़ मत्तोड़। उद्दन मार पाड़ना काम कियनोड़। कोरोना वेलाते सोब्बे काम बंद अत्त मोकते ओर उदना मार पाड़ना काम मोदोल कित्तोर। जपेकेन ओरकिन उत्तर प्रदेश अयो मती दूसर राज्य तोर बड़ मार ततकेतनिक आर्डर दोरकना मोदोल अत्ता। संतोष जी इद बड़ केत्तोर की इद काम ते अद क्षेत्र तग नर्गे वर्षा पांता नलोड़ काम किन ओन पूना ताकोत दोरकता। संगतरोरी देशेम तग ईसोंताव नर्गे उड़ना आयनाव काम मिंदे। इग सोब्बेतोर आत्मनिर्भर भारत अभियान ता ईसोंताव काम कियमतोर। नेंड इद ओन आलचूड़ बने मत्ता। नावा नलोड़ देशेम तोरी नन नमो ऐप तग गुड़गांव तग मंदनोर मयूर तद ओन नलोड़द मैसेज तोन उड़तान। ओर पिट्टेकिन नर्गे मया कियनोड़ मानेड। मयूर जी रास्तोर की नन हरियाणा तग मंतान मती नन केतमतान की मीड़ असम तोरा संगे आड़ काजीरंग तग मंदनोरा संगे वेहाट। नन आल्स्तान की मयूर जी रियोन्स इंदान संगाड़ वेहतितोर। मती मयूर जी काजीरंग ताव एरदग मंदनाव पिट्टे नर्गे पेर्स्तमैदे असम तोर मानेडकिन नल्ल इंजोर केतनिक केतमत। नन मेहकोर मत्तान की वाटर फाउल्स किन बात इंजोर केतितोर। नाकिंग पुंदनिक दोरकता की आले केतके एरदे मंदनाव पिट्टे। ईसोंताव पिट्टे की अव मराक नग अयो एर तग मंता। बाको पिट्टे लेकोटाव। काजीरंगा नेशनल पार्क आड़ टाइगर इतके डुवाल किन नल तासना संस्था चुडुन नेटेन तिना वर्षात एर तत पिट्टे नद लेक्का कीसोरेन वायमता। इद लेक्कान हिसाब ते अव पिट्टेनद संख्या किन पुंदनिक दोरकिता। इंजे इंजे रेंड मूंड आटिन मुन्नेने सर्वे बड़ वेंडे आसी मत्ता। मीकिंग इद पुंजी वेड़का वांता की इद तेप एरदव पिट्टेनद संख्या नीरेड वर्षतिना कम ते कम 175 प्रतिशत ते बड़ दीबे पेरस्ता। इद लेक्कान नडुमेन काजीरंगा नेशनल पार्क तग पिट्टेनद 112 दुसर विज्जतव बड़ उड़नात्ता। इद्देनगा 58 यूरोप, नडुम एशिया, आड़ एशिया ता संगेन दुनिया ताव अड़के अड़के चेपना कटिना वत्ताव दुसर दुसर पिट्टे बड़ मिंदे। इद बार इतके अग नर्गे नल्ल मंदनिक मैदे आड़ अग नर्गे मुल अनवाके अव दीबे पेरस्ता। आसाम तोर श्री जादव पायेंग किन उड़ाट। मीव नडुम तोर ओनकिन जरूर पुंदाई मुंतिरे बेने। तमव काम किन मैदे ओनकिन पदम सम्मान बर दोरकता। श्री जादव पायेंग ईसोंतोर मानेर की ओर आसाम तग मजुली आइलैंड त दगेर कम ते कम 300 हेक्टेयर भूम तग नेकाय काम कित्तोर। ओर गुप्पतोन नल्ल तासनिक मैदे पड़ी कीसोरेन वायमतोर। आड़ सोबेतोर प्लांटेशन भूम आड़ अगा बायोडाइवर्सिटी त काम किन कियनिक केतनत काम बड़ कीसोरेन मिंदेर। संगतरोरी आसाम तग मनव मंदिर बड़ प्रकृति त दकारकतेने अड़केन नलोड़ काम कियमतोर। मीड़ाव मंदिर किन उड़ित क्याचोन जाने मातिर की सोबे मंदिर त दगेर एर्वी मिंदे। हजोतग हयाग्रीव मदेम मंदिर, सोनितपुरतद नागशंकर मंदिर, आड़ गुवाहाटीतग उग्रतारा मंदिरत दगेर बड़ ईसोंताव नर्गे एर्वी मिंदे। इव एर्वीनग मारी दायान विजताव एमुलकिन बचा कियनत काम आयमता। असमतग एमुलकनाव सोब्बेड़कय दीबे विज्जा मिंदे। मंदिर दगेरताव इव एर्वी एमुलकिन नल बचा किसी तासनीक नर्गे एमुलक पुटी कियनीक मैदे अवेनकिन पुंदनीक मैदे ओन नलोड़ टेर्निंग करियाना जागा बने माया पड़दिता। नावा नलोड़ देशेम तोरी चुडुन तोर समझे मायम तोर की पूना काम कियनीक मैदे मीकिन खोजाकारी माने बने मायना नक्कय जरूरी मंता। चुडुन तोर आलची तोर की बाताय सिका कियनीक मैदे गुरुजी आयना जरूरी मंता। मती इद आलचुड़तोन बदलेम कियनोरे मानेर बेचुड़ वेंड नल्ला पड़ी कींतोरे। इंजे बेनोर वेंड बेनोरकिन बड़ सैनिक बने मायनिक करहतीतोर इतके करहतनोर सैनिक मंदना जरूरी मंता की बा? मीड़ आलचमतिर की इंगो जरूरी मंता। मती इग्ग इले अय्यो दूसराय माटा मिंद। माई जीओवी तग कमलकांत जी मीडिया तग ओन रिपोर्ट रास्तोर अदुचुन अड़केने मिंदे। उड़ीसा ते अराखुड़ा तग ओरतुर मानेर मिंदेर नायक सर। ओना पेद्दुर सीलू नायक। मती ओनकिन सोबे नायक सर इंजोरेन पुंदितोर। ओर ओन मिशन हिसाब तेने काम कियनोड़ माने। ओर सेना तग भर्ती आयनोड़ लेयोरकिन आयन पोकोट ते टेर्निंग नेरसी कींतोर। नायक सरनद संस्था ता पेदेड़ महागुरु बटासन। अग ओर मेंदुल नल गट्टिंग कियनिक नेरसी कींतोर संगेन इंटरव्यू आड़ रासना आड़ ट्रेनिंग इव सोबे माटाकिन केतितोर। मीकिंग इद जाने मासी आलचितिर की ओर टेर्निंग नेरसी कित्तरोर थल सेना, जल सेना, वायु सेना, सीआरपीएफ, बीएसएफ तग बड़ा एवदम तोर। मीकिंग इद जाने मासी आलचा वसिता की सिलू नायक जी खुद ओडिशा पुलिस तग भर्ती आयनी कोशिश कीसी मत्तोर। मती आया परवोर। इदेन पेरके ओर तमवा टेर्निंग नेरसी कियान तेने नर्गे लेयोरकिंग देशेम ता सेवा कियनिक तियार कित्तोर। वराट मम सोबेतोर कली नायक सरकिन शुभकामना इयकाल ओर मनवा देशेम ता मैदे इंका नर्गे नायक लोरकिन तियार कीवीर। संग तरोरी बेचुड़ बेचुड़ नर्गे चुडिला सवाल बड़ मंतोन उकबका कींता। इव सवाल बिड़िया मन्नो नर्गे सराल मंता। मती आलचनिक मन कींता। चुडुन नेटेन मुन्ने हैदराबाद तद अपर्णा रेड्डी जी नाकिंग ओन सवाल तालपी मत्ता। अद केत्ता की निम इच्चोर वर्षतिन प्रधानमंत्री मिंदेन, इच्चोर वर्षतिन मुख्यमंत्री मत्तीन, निकिंग बेचुड़ वेंड मंते वत्ता की बाताई उचुर कम्मे मिंदे। अपर्णा जी नद इद सवाल नेक्काय नल्ला मिंदे, मती संगेन मुश्किल बड़ मिंदे। नन इद सवाल तोन पोइस आलस्तान आड़ खुद किन केतान की ओन कमी इद मिंदे की नन दुनिया तद सोब्बेड़काय पान तद भाषा तमिल सीके मायनद कोशिश किया परवोन। नन तमिल वेहतनद सीके मय्योन। इदोन नक्काय नलोड़द तोकिनद भाषा। इद मेतके दुनिया तग वेहतितोर। नर्गेतोर नाकिंग तमिल भाषा तद आड़ इदेनग रास्ताव पाटा वेसुड़ी किनाव माटाकिन नर्गे केत्तोर। भारत ईसोंताव नर्गे भाषा नद जागा। इद मनवा संस्कृति ता चीना। भाषा संगाड़क वेहचोरेन ननोन चुडिला नलोड़ लेंग मीकिंग केतम तान। भवतां सर्वेषां हार्दं हार्दं स्वागतम् अस्ति। एकतामूर्त्याः दक्षिणतः सातपुला पर्वतमाला अस्ति। एकतामूर्त्याः वामतः विंध्याचल पर्वतमाला अस्ति। एकतामूर्त्याः नर्मदानदीस्य उपरि भागे वर्तते। अहम् एकतामूर्त्याः कार्यकर्ता अस्ति। सरदार वल्लभभाई पटेलः लौहपुरुषः इति उच्यते। इंजे मीड़ केंजोर मत्तीड़ अद स्टैच्यू ऑफ यूनिटी इतके संस्कृत भाषा ते सोबेतोर सरदार पटेल नद दुनिया तद सोबेड़कय बिड़िया मूर्ति ता माटा किन केचोर मत्ता। मीकिंग इद जाने मासी वेड़का वाता की केवड़िया तग 15 ते दीबे केतनोर गाइड लोर संस्कृत भाषा ते मानेर किन केतितोर। इंजे नन मीकिंग वेंडनोन लेंग केंजी कींतन। कन्निकं प्रक्षेपकाय कान्हा ब्रह्मचारी कन्दुकं प्रक्षिप्तवान् तदा साक्षात् महाविद्यालयस्य दलनायकः अखिलेश पाण्डेयः तीव्रगत्या फलकेन कन्दुकं ताडितं। तदा आकाशमार्गेण उड्डीयन् कन्दुकं सीमारेखातः बहिर्गतम् अतः खट धावना। तेषां कोशे खट धावना। आप भी इसे सुनकर हैरान हो गए होंगे। मीड़बड़ इदेन केंजी आलचा वेसमतिर बेने। इद संस्कृत भाषा ते केत्तद क्रिकेट कमेंट्री। वाराणसी तगा संस्कृत कॉलेजी नडुम ते ओन क्रिकेट करसना टूर्नामेंट आंता। अद कॉलेजी शास्त्रार्थ कॉलेज, स्वामी वेदांती वेद विद्यापीठ, श्री ब्रह्म वेद कॉलेज आड़ इंटरनेशनल चंद्रमौली चैरिटेबल ट्रस्ट। इद टूर्नामेंट तग करसान पय कमेंट्री संस्कृत भाषा ते कींतोर। इंजे नना अद कमेंट्री तदोन चुडिला लेंग केंजी कित्तन। अदे अय्यो, इद टूर्नामेंट तगा करसनोर आड़ कमेंट्री केत्तनोर अगटाव नाटेनाव कुर्ता मीका करस मंजी तोपितोर। मीकिंग बल्लाम वेड़का पुन्वदायना सोबे ओंडोय तेप गावाले इतके मीकिंग करसानगा केतनद कमेंट्री तोन केंजावाले। टीवी वायान मुन्ने करसनतान कमेंट्री तेने मनाल केंजोर मत्ताल। क्रिकेट आड़ आकी लेकोटाव करसना देशेम तग नरगे वेड़का ते केंजोर मत्ताल। टेनिस आड़ फुटबॉल करसनतान कमेंट्री बाड़ा नरगे नला केतनोर। मनाल उड़ताल की बेद्वेन करसान तानगा कमेंट्री केतके अचोन ताना प्रचार नरगे जपे केनांता। मन्नग बड़ नरगे भारत ताव करसनाव मिंदे मती अदेनग कमेंट्री केतनद मोदोल आईवांके अव चुडुन कम आयंता। नावा मनते ओंड आलचूड़ मिंदे अड़के अड़के करसनतान भारत ताव खेल कीन कमेंट्री अड़के अड़के भाषा ते आयावाले। इदेन मोदोल कियनिक मनाल कोशिश कियनिक आलचनाद आटिता। नन खेल मंत्रालय आड़ प्राइवेट संस्था तोर्क बड़ इद माटा संगाड़ आलचनिक निवेदन किंतन। नावा नेलोड देशेम तोरी वायनाव चुडुन लेंज मीवा सोबे तोरा बतकाड़ता मैदे नरगे महत्व मंता। नरगे लेया तोरा परीक्षा आंता। मीकिंग एजाय मिंदे की कवसोरेन परीक्षा इयनिक दायनाद आड़ कवसोरेन मल्स वायनाद। दूसरा संगे अय्यो अपुन संगेन जूजनद। नल्ला उसकाड़ बड़ पोइतनद। आड़ वेला तेन काम बूता कियनद। करसनद बड़ विड़सनद अय्यो। बारित के करसनोरे दुर्स मंतोर। एजा कियना तान बड़ नल्लोड़ तरीका ते कियनद। इतके परीक्षा तगा नल्ला पास आयना। मीड़ आलचम तिरे बेने की इद मेतके बेले आंत। मनाल सोबेतोर कली मंजे कियना। वर्षात लेकेन इयेड़ बड़ परीक्षा ताव माटा संगाड़ वेहतकाल। मती बूर्द लेंज ते आयान परीक्षा ते वेहतान मुन्ने नावद मीड़ सोबे परीक्षा इयनोड़किन ओरा लोत्तोरकिन आड़ गुर्जिलोरकिन संगे निवेदन मिंदे की तमवा कित्ताव कामकिन तमवा माटाकिन जरूर लोआड़। मीड़ माई जीओवी तग बड़ लोहता परदितीर। नरेंद्र मोदी ऐप तग बड़ लोहता परदितीर। इद तेप्त परीक्षता माटानग लेयोरा संगे संगेन ओरा लोत्तोर गुर्जिलोड़ बड़ लोहता परदितीर। बेले लोहतनद, बेले इनाम जीड़नद, बेले नावा संगे वेहतन मोहका दोरके कियनद, इव सोबे माटा माई जीओवी तग दोरकिता। इंजे एवना 1 लाख ते बड़ दीबे पोड़े मायान पेकोर, कम ते कम 40,000 ओरा लोहत्तोर आड़ कम ते कम 10,000 गुर्जिलोर इद पड़ी तग कलित्तोर। मीड़ बड़ नेंडे मोदोलाई मुड़। इद कोरोना वेला ते नन समया टेंडी मंजी परीक्षा इयनोरा मैदे पुस्तक तग बड़ नरगे पूना माटा जोड़ा कित्तान। इंजे इदेनग ओरा लोत्तोरा मैदे बड़ चुडुन मंतर माटा काल्पतान। इव मंतर संगाड़ जुड़े मत्ताव नरगे नलोटाव माटाकिन नरेंद्र मोदी ऐप तग ऊड़ा परदितीर। अव मीवा लोपा परीक्षा इयनिक मैदे दुरुस कियनाव कामकिन तोड़ा अंता। मीड़ अवेन जरूर कीसी ऊड़ाट। सोब्बे लेयोर संगतरोरकिन वायना परीक्षा मैदे नरगेकेन शुभकामना। नावा नलोर देशेम तोरी मार्च तद इद बूर्द लेंज मनवा सरकारी हिसाब ते मारेंगाड़ लेंज बड़ मंता। अदेंके मीवा तोड़दरोर नरगे तोर नरगे काम बूता बड़ मंता। इंजे बेले देशेम तक पैसा मीकानाव माटा पेरसमता अदेन संगाड़ मनवोर व्यापारीलोर आड़ उद्योगीनोर संगतरोरा काम बड़ नरगे पेरसमता। इव सोबे कामता नडुमेन मनकिन कोरोना ते बड़ बचे मासोरेन मंदनाद। मीड़ नल्ला मंजी, वेड़कते मंजी, अपुन कामता अर्ते ताकोर मतकेन देशेम उबयकेन मुन्ने पेरसोर दाता। मीड़ उमकेतोर वायनाव पंडुमकिना शुभकामना संगेन कोरोना बेमाड़ता मैदे कियनाव नियमकिन पालन कियना विड़सना अय्यो। सोबेतोर नरगे नर